मीडिया का जमाना है, कुछ भी हो सकता है। तो मैंने गीत गाया था हाल फिलहाल लास्ट ईयर, से बहुत प्यार मिला था, जो कि अपना परिवार है आज यहाँ गा भी सकती है। तो एक लाइन में सुनाऊंगी, फिर बाद में उस गाने को गाएंगे कि जैसन राज चलवलक सताओ अब परिवेश ना होई। जिंदगी में कभी नहीं सोचा था कि भाई, हमें लगता है कि उत्तर प्रदेश में मैंने गाया था, बनिया में शायद गाया था मैंने ये गाना, और अथाह प्रेम मिला था इस गाने को कि जैसन राज चलवलक सताओ अब परिवेश ना होई। नेता के हो कितनो होई मगर अखिलेश ना होई। नेता के हो कितनो होई मगर अखिलेश ना होई। कि जैसन राज चलवलक सताओ अब परिवेश ना होई। जैसन राज चलवलक सताओ अब परिवेश ना होई। नेता के हो कितनो होई मगर अखिलेश ना होई। नेता के हो कितनो होई मगर अखिलेश ना होई। नेता के हो कितनो होई मगर अखिलेश ना होई। नेता के हो कितनो होई ओम प्रकाश भैया खातिर भी बात भैया जी तो बड़े हमरे आन बान शान हो। भैया जी तो बड़े हमरे आन बान शान हो। ए नहीं से बटे हमनी के सम्मान हो। भैया ओम प्रकाश हवे आन बान शान हो। ए नहीं से बटे हमनी के सम्मान हो। कैसे कि ओम प्रकाश भैया भी हमनी के अखिलेश भैया के संगे चलीला, साथे साथे रहिला। अब भैया के भैया से अच्छा प्रेम बाटे, यही से हमनी खातिर जितना अखिलेश भैया आदरणीय सम्माननीय बानी उतना ही हमारे ओम प्रकाश भैया भी बानी। यही से कि हमर भैया जैसन कि हमर भैया जैसन केहू कबो विशेष ना होई। देखिए अखिलेश भैया के गुणगान गान पहिला लाइन में कोइले बने बके कि हमर ओम प्रकाश भैया जैसन केहू विशेष ना होई। नेता केहू कितनो होई मगर अखिलेश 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 ना होई। और आई ईशान